नाज़रीन, तलार में प्राइस कंट्रोल कमेटी गैर फ़ाल हुजण सबब दुकानदार आम वापे जी शयुनि जा मनपसंद अघ वठण लगा आहिनि, जॾहिं त महांगाई सबब ग़रीब अवाम ॿिनि वेलनि जी मानी गभे लाइ बि परेशान आहे। उन हवाले सां रिपोर्ट कयो आहे ताहिर अहमद समो। तलहार, पीरुल आशारी, राजो खनाणी, चांदनी समेत दुकानदारनि हथरादू महांगाई करे अवाम खे ॿिन्ही हथनि सां फुराइण लॻा। मार्केट कमेटी गैरफाल हुअण सबबि खंड, अटो, गेह, दालियूं, मुर्गी जा रेट आसमान सां ॻाल्हियूं करण लॻा। हथरादू महांगाई करण वारनि दुकानदारनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई न थी। इन हवाले सां शेरन आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो, महंगाई है जंहिंजी का हद न आहे। हालांकि असीं अख़बार पढ़ंदा आहियूं, अख़बारनि में ईंदो आहे कंहिं बि इलाइक़े में, कंहिं बि सूबे में एॾी महांगाई कोन्हे जेतिरी महांगाई असांजे सिंध मंझि ख़ुसूसन हिन तालुके तलहार मंझि महांगाई आहे। एॾी महांगाई है जो असां सुबुह जो माना हिकिड़ो रेट था ॾिसूं, वरी शाम जो असां ॿियो रेट था ॾिसूं। शइ माना महांगी लॻी वई आहे, खंडु महांगी लॻी वई आहे, अटो महांगो लॻो पियो आहे, अन्न महांगो लॻो पियो आहे। असांजी 500 तारीख़ आहे, न असीं पेट था पारे सघूं। अटो तमामु महांगो थी वियो आहे, 160 ते पुॼी वियो आहे, गेह 500 रुपए ते पुॻो आहे, खंडु 150 ते पुॻी आहे। असीं ग़रीब माण्हू जी मज़ूरी 500 बि कोन्हे, असीं किथां कमाईंदासीं खाईंदासीं। हुकूमत कहिड़ो असांजो साथ ॾींदी जे पोइ ग़रीबनि खे धिके छॾी के ओलिया ॿोलिया में पिया हुजनि वीचारा, कबरू खोट जीअरा ई हलिया वञनि। जंहिंखे केरु पुछण वारो ई कोन्हे। असीं वज़ीर आला ऐं डिप्टी कमिश्नर बदीन उन्हनि खे असीं अर्ज़ु करियूं था त असांखे उन्हनि वापारियुनि खां बि पुछो वञे, जेके गवर्नमेंट शयूं लाथियूं आहिनि उहे बि कोन था लाहीनि। ऐं असां ग़रीबनि खे इन एॾो महांगाई हिन मारे छॾियो आहे। हिकिड़ा अॻे शहर जा कम कोन था थियनि, वरी महांगाई में असांखे सवले नमूने अटो ई सवलो कोन थो मिले। तलहार जे शेरन वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह, डिप्टी कमिश्नर बदीन, असिस्टेंट कमिश्नर तलहार ऐं वसवारनि खे अपील कंदे चयो, हथरादू मसनूई महांगाई वधाइण वारनि दुकानदारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई करे अवाम खे रिलीफ ॾिनो वञे। कैमरामैन अब्दुर्रहमान समूह सां गॾु ताहिर समूह, आवाज़ टीवी न्यूज़, तलहार।